लेकिन रुआ सब सम्मान से सुनत बनिए बड़ा हिट के लिए बने रुआ सब लगभग लगभग सब लोग सुनता। चलिए माया जी और राधा जी, बाबू रे माया जी और राधा जी कैसे बात के छोड़ा तानी अरे जान पूछ जान के रोस में बड़ा सम्मान दिल बने गीत के रुआ के निकाल लड़की प्यार में धोखा दे भी लड़का के गमछा के स्वामी जी के गमछा है लड़का के प्यार में धोखा दे भी लड़का कहता बाबू रे अरे कि तोहरा के छोड़ा तानी तोहरा के छोड़ा तानी जान पूछ जान के अरे ना तो हम देखती हई अरे ना तो हम देखती हई अरे कौन खानदान के ना तो हम देखती हई कौन खानदान के और पुरस्कार हमारे बड़े भैया आनंद भैया के द्वारा सम्मान महल कोट को नाम तोहरा के छोड़ा तोहरा के छोड़ा तानी जान पूछ जान के अरे ना तो हम देखती हई अरे कौन खानदान के ना तो हम देखती हई कौन खानदान के आजाद तोहके रखब नाही बांध के ना तो हम देखती हई कौन खानदान के ना तो हम देखती हई कौन खानदान के। धन्यवाद। अरे कौन खानदान के ना तो हम देखती हई और गीत के जो लिखले वाले हमरे सोनू यादव बलिया आपको आ जाए भैया ये गीत के इस सोनू यादव बलिया लिखले बानी भैया इन्हों ताली बजा कर सब सम्मान कर दे 1 लाख रील क्रॉस कैले बा आज गाना 1 लाख रील क्रॉस कैले बा सोनू भैया के बहुत बहुत दिल से धन्यवाद बा आशीर्वाद के कामना ताज लगी रही। हां हां भैया के बहुत बहुत धन्यवाद प्रणाम बा ना तो हम देखती हई कौन खानदान के ना तो हम देखती हई कौन खानदान के ना तो हम देखती हई कौन खानदान के ना तो हम देखती हई। बहुत बहुत धन्यवाद।